बदीन मां अल्ताफ़ मेमण जी रिपोर्ट मुताबिक़ बदीन जे वापारी नज़ीर अहमद ख़ासकेली पारां नेशनल प्रेस क्लब बदीन ते प्रेस कॉन्फ्रेंस कंदे पुट सालिक नज़ीर आइस जो मवाली थी वियो आहे। असांखे इन मां जानी माली ख़तरो आहे। नज़ीर अहमद ख़ासकेली प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त मुंहिंजो पुटु सालिक नज़ीर नशे जो पुराओ करण लाइ असांजे घर मां ऐं मिटनि माइटनि जे घरनि मां चोरियूं कयूं आहिनि। उन जे अलावा पाड़े मां पिणु चोरियूं कयूं आहिनि। अहिड़ी शिकायत मूं SSP बदीन खे पिणु लिखत में ॾिनी आहे। इन वक़्तु मुंहिंजे पुटु सालिक नज़ीर जी सूरत हाल एतिरी बिगड़ी चुकी आहे जो असांखे पिणु इन मां डपु थियणु लॻो आहे। असांखे इन मां जानी माली नुक़सान जो अंदेशो आहे। ऐं नाले नज़ीर अहमद हिकु शरीफ़ वापारी आहियां। सीराणी रोड ते मुंहिंजो कारोबार आहे। होश हवास में हिन प्रेस कॉन्फ्रेंस ज़रिए पंहिंजे पुटु सालिक नज़ीर सां लातालुकी जो इज़हार थो करियां, जंहिंसां अॼु खां पोइ मुंहिंजो को बि तालुक़ु न आहे। कंहिंसां बि ॾेती लेती करे या कंहिं सां फॾो फसाद करे थो त उनजो ज़िम्मेदार सालिक नज़ीर पाण हूंदो, जंहिंमां मुंहिंजो को बि तालुक़ु न।